कवर स्टोरी में ॿीहर भलीकार ब्रेक खां पहिरियां तव्हांखे आगाह कयोसीं त पाण ब्रेक खां पोइ जॾहिं ईंदासीं त ॻाल्हि ॿोल कंदासीं सिंध पब्लिक सर्विस कमीशन ते, जेका हिन वक़्तु मुकमिल तौर ते तकरारी बणिजी चुकी आहे। सिंध पब्लिक सर्विस कमीशन जो जेको बेसिक कमु आहे, कंहिं बि सूबे में जेकॾहिं 16 ग्रेड ऐं 16 ग्रेड खां मथे ताईं जी जेकॾहिं कंहिं ऑफिसर खे या कंहिं मुलाज़मत ते कंहिं माण्हूअ खे भर्ती करिणो आहे त उन जी जेका टेस्ट आहे या उनखे मेरिट ते अपॉइंटमेंट जेका करणी आहे उहा थींदी आहे सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे थ्रू। चइनी सूबनि में इहा कमीशन मौजूदु आहे। सिंध पब्लिक सर्विस कमीशन सिंध में आहे, अहिड़ी रीति पंजाब में पंजाब पब्लिक सर्विस कमीशन आहे, बलोचिस्तान में बलोचिस्तान पब्लिक सर्विस कमीशन आहे ऐं ख़ैबर पख्तूनख्वा में ख़ैबर पख्तूनख्वा पब्लिक कमीशन आहे। वफ़ाक़ी सतह ते वरी फेडरल पब्लिक सर्विस कमीशन आहे, जेके अहिड़े सतह जा जेके इम्तिहान आहे उहा कंडक्ट कंदी आहे। ऐं पाण खे अॻु में कॾहिं बि अहिड़ो को मिसाल नथो मिले त कंहिं कमीशन जा इम्तिहान थिया हुजनि ऐं बाद में उहे कालादम करार ॾिना विया हुजनि, सवाइ 2017 या 16 में फेडरल पब्लिक सर्विस कमीशन जा जेके इम्तिहान हुआ उन्हनि खे सुप्रीम कोर्ट जेको आहे सो कालादम करार ॾिनो हुयो। पर सिंध जी जेकॾहिं पाण ॻाल्हि कयूं त सिंध में मुसलसिल जेके इम्तिहान वरिता पिया वञनि या जेके इम्तिहाननि जा नतीजा अचनि पिया उहे तकरारी काउंट थी रहिया आहिनि। ऐं इहा जेका पाण वावेला चऊं या इहो जेको तासुरु आहे इहो काफ़ी सालनि खां बरक़रार आहे त सिंध पब्लिक सर्विस कमीशन ज़रिए जेके माण्हू भर्ती थियनि था या जेके नौकरियूं ॾिनियूं वञनि थियूं उहे पैसनि एवज़ ॾिनियूं वञनि थियूं। एतिरे ताईं जो सिंध पब्लिक सर्विस कमीशन जा जेके सरबराह आहिनि या जेके मेंबर आहिनि उन्हनि ते बि मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इहा बहितानबाज़ी थींदी रही आहे। रिसेंटली जेका वावेला मची आहे त गुज़िरियल हफ़्ते सिंध पब्लिक सर्विस कमीशन खे SST जा एग्ज़ाम वठिणा हुआ ऐं जॾहिं पेपर थियो त कुझु पेपर थी विया, पर जेके वरी 20 तारीख़ ते पेपर रिथियल हुयो उनजो जेको पर्चो आहे उहो वक़्त खां अॻु में आउट थी वियो ऐं उहो एॾो तेज़ीअ सां आउट थियो या लीक थियो या पखिड़िजी वियो जो सोशल मीडिया ते माण्हुनि 3 खां 4 ॾींहं पहिरियां उहे पेपर रखी छॾिया ऐं बाद में पाण ॾिठो त अवामी रद्दमल जे साम्हूं सिंध पब्लिक सर्विस कमीशन खे उहे पंहिंजा इम्तिहान रद्द करणा पइजी विया, मुलतवी करणा पइजी विया ऐं जेके 20 तारीख़ खां बाद में बि इम्तिहान जेके वठिणा हुआ मुस्तक़बिल जा उन्हनि खे बि आर्ज़ी तौर ते मुलतवी कयो वियो ऐं ॿुधायो वियो त इहे जेके इम्तिहान आहिनि इहे 2 अप्रैल में वरिता वेंदा। गॾोगॾु जेको पेपर लीक थियो हो, पर्चो आउट थियो हो, उन जी जांच जे लाइ बि जेको आहे सो ऐलान कयो वियो ऐं असां ॾिठोसीं त सिंध पब्लिक सर्विस कमीशन जा हेठीं सतह जा जेके कुझु मुलाज़िम आहिनि, पटेवाला आहिनि या क्लर्क आहिनि, उन्हनि खे मुअत्तल बि कयो वियो। इन मामले जी जांच जारी आहे त ॾिसूं इन मामले में या पर्चो आउट करण में मुलविस केरु रहियो आहे। अदालतुनि जो इन सॼे मामले में तमामु घणो आम रोल रहियो आहे। पाण 2017 या 2017 खां पोइ बि जेकॾहिं ॾिसूं त सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ऐं सिंध हाई कोर्ट इन मामले ते असांखे काफ़ी एक्टिव नज़र आया या ईअं खणी चऊं त इन्हनि जो ॾाढो मुस्बत किरदारु नज़र आयो। एतिरे ताईं जो 7 महीननि ताईं सिंध पब्लिक सर्विस कमीशन खे सिंध हाई कोर्ट जे हुकुम ते तालो लॻायो वियो, बंदि कयो वियो, बाद में उन जा रूल्स ठहिया ऐं सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते ॿीहर उनखे खोलियो वियो ऐं बदकिस्मतीअ सां या पाण चऊं त अफ़सोस जो इहो मक़ामु आहे त हिकु भेरो ॿीहर जॾहिं सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे थ्रू ऑफिसरनि जी भर्ती कई वई त असांखे जेके नतीजा आहिनि उहे तकरारी मिलिया या जेके पेपर आहिनि उहे वक़्त खां अॻु आउट थी विया। सिंध पब्लिक सर्विस कमीशन ज़रिए सिंध जी जेका ब्यूरोक्रेसी आहे, जेके ऑफिसर आहिनि उन्हनि जी भर्ती थींदी आहे ऐं ब्यूरोक्रेसी ई दरअसल सूबे जो जेको मुस्तक़बिल आहे उनखे तय कंदी आहे। हुकूमतूं त बिल्कुलु हूंदियूं आहिनि, पर हुकूमतूं जेके पॉलिसियूं ॾींदियूं आहिनि, जारी कंदियूं आहिनि, उन्हनि ते अमल दरामद ब्यूरोक्रेसी जो कमु हूंदो आहे। इन जे करे इहो तमामु घणो ज़रूरी आहे त सिंध जे मुख़्तलिफ़ खातनि में जेके ऑफिसर भर्ती थियनि था उन्हनि जो कॉम्पिटेंट हुजणु, उन्हनि जो मेरिट ते अचणु तमामु घणो ज़रूरी आहे। पर असां वटि बदकिस्मतीअ सां सिंध पब्लिक सर्विस कमीशन सदाई खां तकरारी रही आहे ऐं असांजो जेके हुकूमतूं आहिनि उन्हनि खे उन्हनि जो बि जेको किरदारु आहे को ख़ासि असराइतो न रहियो आहे। बहरहाल मुस्तक़बिल जी जेका हुकूमत अचे थी उन जे लाइ इहो हिकिड़ो वॾो चैलेंज हूंदो त सिंध पब्लिक सर्विस कमीशन जंहिंजी साख ते काफ़ी महीननि खां सालनि खां सवाल उथी रहिया आहिनि ऐं जेका पंहिंजी साख तेज़ीअ सां विञाए रही आहे या विञाए चुकी आहे उनखे ॿीहर बहाल कजे। ख़ासि करे सिंध जे नौजवाननि में जेको मेरिट जी लताड़ वारो हिकिड़ो तासुरु आहे, नौकरियूं पैसनि एवज़ खपाइण वारो जेको तासुरु आहे उनखे ख़तमु करणु ऐं अवामी नौजवाननि जो जेको मेरिट ते वेसाउ आहे उनखे ॿीहर जियारण जे लाइ हिकिड़ो वॾो चैलेंज हूंदो। उमेदु कयूं था त जेका नेक्स्ट गवर्नमेंट ईंदी ऐं वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह साहब
जेको नामज़द कयो वियो आहे। हाणे माज़ी में बि 2 दफ़ा हू सिंध जा वॾा वज़ीर रही चुका आहिनि ऐं मुस्तक़बिल में बि सिंध जो जेके वाॻू आहिनि उहे मुराद अली शाह साहब ई संभालींदो। सो उन्हनि जे लाइ इहो हिकिड़ो वॾो चैलेंज हूंदो त सिंध पब्लिक सर्विस कमीशन जी जेका साख आहे उनखे ॿीहर हिकु भेरो बहाल कजे। इन सॼी सूरत हाल ते पाण ॻाल्हाईंदासीं सजाद अमन चांडियो साहिब सां, सीनियर कानूनदान आहिनि ऐं सिंध पब्लिक सर्विस कमीशन जा ख़िलाफ़ जेके केसिस आहिनि उन्हनि खे काफ़ी वक़्त खां डील पिया कनि। वक़्त ॾियण जी वॾी महिरबानी। सर, ही सिंध पब्लिक सर्विस कमीशन जी साख ते सवाल छो पिया उथनि तव्हांजी नज़र में? नज़र ॾिसो, हाणे उहो हुननि जा पंहिंजा प्रकार अहिड़ा आहिनि। ही को पहिरियों दफ़ो कोन थियो आहे न। तव्हां ॾिसंदो जेकॾहिं तव्हां त पाकिस्तान में पंजाब पब्लिक सर्विस कमीशन आहे, ख़ैबर पख्तूनख्वा पब्लिक सर्विस कमीशन आहे, अहिड़ो बलूचिस्तान पब्लिक सर्विस कमीशन आहे ऐं फेडरल पब्लिक सर्विस कमीशन आहे। पर उन्हनि जे नतीजनि जे जॾहिं बि नतीजा उन्हनि जा अचनि था उन्हनि ते एतिरी वावेला बि नथी, उन्हनि ते एतिरी आङुर बि कोन थी खड़े ऐं उन्हनि जे ख़िलाफ़ एतिरा केस बि दाख़िल नथा थियनि जेतिरा पोयनि 15-10 सालनि खां सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे ख़िलाफ़ केस दाख़िल थियनि था। हिननि जे हथां जेको बि इम्तिहान थिए थो, जेको बि इम्तिहानी नतीजो अचे थो उहो मुतनाज़ा हूंदो आहे ऐं तव्हांजे इल्म में हूंदो त सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे ख़िलाफ़ बेइंतिहा फ़ैसिला अची चुका आहिनि, सिंध हाई कोर्ट जा, सुप्रीम कोर्ट जा ऐं अहिड़ी नौबत थी वई जो सिंध हाई कोर्ट हिननि खे इम्तिहान कराइण जो तरीक़ेकार सॼो तइ करे ॾिनो। इन खां पहिरियां सुप्रीम कोर्ट हिननि खे 2017 में तइ करे ॾिनो त बाबा इम्तिहान जेके तव्हां हाणे वठंदव उन्हनि में ही तरीक़ेकार हुअणु घुरिजे। कोर्टुनि जे बार बार चवण जे बावजूदि हिननि कॾहिं बि कोर्टुनि जे हुकुम उहा जेका आहे सा उन मौजूदु तरीक़ेकार कोन अपनायो। हर दफ़े ईअं थो थिए। हाणे हींअर हीअ जेका कल्ह टियों ॾींहुं ॿुधणी थी आहे जेको म्यूनिसिपल ऑफिसरनि जूं मुक़ररियूं जेके थियूं आहिनि मुदाख़लत ऐं रुश्वत जे एवज़, उन्हनि जी ॿुधणीअ जे दौरान तव्हां ॾिठो हूंदो मीडिया ते त जज साहिबान जी जेका ऑब्ज़र्वेशन आहे, ज़ाहिर आहे जज साहिबान जॾहिं इहो मौक़िफ़ ॾियनि था त उन्हनि जे साम्हूं अहिड़ियूं शाहिदियूं पुख़्तियूं पेश थियनि थियूं जंहिंखे ॾिसण खां पोइ हू अहिड़े क़िस्म जी ऑब्ज़र्वेशन ॾियनि था न। मतिलबु त हिन जो रिकॉर्ड एतिरो बेकार आहे ऐं एतिरो पाण चऊं त किरियल आहे जो बदकिस्मती आहे त सिंध खे इहो ॾिसणो थो पए ऐं तंहिंजे करे पंहिंजे सॼे इदारे जी जेका साख आहे उहा बदनाम करे छॾी आहे। हाणे ज़रूरी इहो आहे त हिन साख खे करण जे लाइ ऐं सिंध जे नौजवान नस्ल जे आईंदे खे बचाइण जे लाइ ज़रूरी आहे हिन इदारे जे अंदरि हिकिड़ो क्लीन ऑपरेशन थियणु घुरिजे ऐं जेके बि अमलदार हिन अहिड़े मामले में मुलविस आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ कार्रवाई थियणु खपे। कंहिं बि क़िस्म जी हिन भेरे माफ़ी न मिलणु घुरिजे। अच्छा सर, गवर्नमेंट जो किरदारु तमामु घणो अहम हूंदो आहे। हाणे जेका गवर्नमेंट अचे पई तव्हांजी नज़र में या तव्हां छा तजवीज़ कंदो त अहिड़ो छा थियणु खपे जो सिंध पब्लिक सर्विस कमीशन जी जेका साख आहे उहा बहाल बि थी वञे ऐं नौजवाननि जो मेरिट ते जेको वेसाउ आहे जेको ॾींहों ॾींहुं मरंदो पियो वञे, ख़तमु थींदो पियो वञे, उनखे कीअं जीआरे सघिजे थो? ॾिसो, हाणे बदकिस्मती आहे त पोएं टेन्योर खां वठी जेके पोइ गवर्नमेंट रही उन में बि पब्लिक सर्विस कमीशन जो को किरदारु एॾो चङो ख़ासो कोन हो, को आवाम दोस्त साॻियो ई हुयो। मां तव्हांखे जीअं सवेर अर्ज़ु कयो त कोर्टुनि फ़ैसिलनि में वाज़े नमूने हिननि खे हिदायतनामा जारी कया आहिनि। इम्तिहाननि जो जेको मैकेनिज़म आहे, जेको लिखत वारे इम्तिहान जो उहो ऐं उन सां गॾोगॾु जेको ज़बानी इम्तिहान थिए थो उहो उनजो रिकॉर्ड कीअं ठाहिजे ऐं कीअं उहो महदूद रखिजे सेव करे, उन जे लाइ कोर्ट जूं दारिशूं ॾिनल आहिनि। जेकॾहिं कोर्ट जे ॿुधायल फ़ैसिलनि ते रुॻो गवर्नमेंट अमल दरामद कराए वई त थी सघे थो, पर बदकिस्मती आहे त असांजी गवर्नमेंटुनि जी उहा तरजीह न हूंदी आहे, उन्हनि जूं तरजीहात कुझु ॿियनि थियनि थियूं, तंहिंजे करे इहो वहिंवार ईअं हलंदो थो हले। सही। अच्छा सही, कंटेम्प्ट जो ऑप्शन मौजूदु आहे अदालतूं फ़ैसिला ॾियनि? बिल्कुलु मौजूदु आहे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट जो ऐं असांजा ॿिया कुझु दोस्त असीं प्लान करूं था पिया त असीं कंटेम्प्ट ऑफ कोर्ट में बि वञी जेको आहे कोर्ट सां रुजू कंदासीं। ठीकु आहे सजाद चांडियो साहिब, तव्हांजी वॾी महिरबानी। तव्हां असांखे वक़्तु ॾिनो। सिंध पब्लिक सर्विस कमीशन सिंध सूबे जो हिकिड़ो अहम इदारो आहे जंहिंजे वसीले सिंध जे ऑफिसरनि जी भर्ती कई वेंदी आहे। पर बदकिस्मतीअ सां जीअं शुरूआति में बि असां तव्हांखे ॿुधायो त जेके बि इम्तिहान वरिता वेंदा आहिनि उहे तकरारी काउंट थींदा आहिनि। इन जे करे इहो तमामु घणो ज़रूरी आहे त सिंध पब्लिक सर्विस कमीशन जी जेका साख आहे जेका ॾींहों ॾींहुं ख़राबु थींदी पई वञे, मुसलसिल ख़राबु थींदी पई वञे ऐं नौजवाननि जो मेरिट ते वेसाउ जेको ख़तमु थींदो पियो वञे, मरंदो पियो वञे, उनखे ॿीहर जीआरिजे ऐं सिंध पब्लिक सर्विस कमीशन जहिड़े इदारे जी साख खे ॿीहर बहाल कजे। इन जे करे जेका हाणे सिंध गवर्नमेंट अचे पई, पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट अचे पई, उन जे लाइ इहो वॾो चैलेंज हूंदो त सिंध पब्लिक सर्विस कमीशन जहिड़ो इदारो जेको गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां तकरारी आहे, उन जी जेको हाणे साख आहे उनखे बहाल कजे ऐं कुझु अहिड़ा अवाम दोस्त फ़ैसिला कजनि, मेरिट दोस्त फ़ैसिला कजनि जिन सां इहे शयूं ख़तमु थी सघनि। इन सां ई असांजो प्रोग्राम पंहिंजी पुॼाणी ते पियो पहुचे। इनशाला सुभाणे ॿीहर तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदासीं। मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।